संगवारी हो। अच्छा नहीं लगत रे। ए, मोर मम्मी कहीं पसंद नहीं करत हे। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप सबके प्यारी गरिमा और स्वागत है मोर चैनल में। अभी पेट्रोल पंप में हमन रुके हन, तो चलो कहाँ जाथन ते पहुँच के दिखात हूँ, बने रहा अपन ब्लॉग में। मम्मी तक है। संगवारी हो, कोन कोन ह इसने बैठ के जाथे बीच में, तेमन कमेंट करके बताओ। मैं तो अभी तक जाता हूँ, चपका गए हूँ दोनों जन के बीच में। तो चलो मिल के दिखाता हूँ। ई थारे जी, वो दे। मामा देखे थे ना, देखे ना। हाँ। प्रवीण साड़ी। आगे बांधे रहो। मैं देहूँ टी-शर्ट पहन के देख। तैयार नहीं होइस मामा, हैं? चलो दुकान में जावत हन हमन ह। साथ पापा, मामा भी आहे। यहाँ के बहुत दिखत हे बुढ़वा साड़ी मन। साड़ी ही साड़ी। मामा साड़ी ले बर आए, तीजा शॉपिंग। देखो सब जन मिल के साड़ी देखत हे। ये तो सेम ही चल है। पिछले बार क्या बोला जी? तो संगवारी हो, पूरा साड़ी है, देख सकते हो, बंडल बंडल, लेकिन दिखाने वाला कोई नहीं है, बहुत ज्यादा भीड़ है। खुद हमरे दुकान है यहाँ, देखत हूँ कि बतान देते। ये दे, आंटी का हाथ ले, आंटी बोलते हो। खुद हमरे दुकान है, हमन देख के लेथन। खुद पसंद करथन, खुद लेवथन का। अपन पसंद से। हाँ, बहुत भीड़ है अभी संगवारी हो। कदे? ये देला कहा संगवारी हो। ये देला? इल कहा संगवारी हो, देखा दे। पुराना डिजाइन है वो। दीदी, ये चलिए तो मिला 650 के ही। अभी जो चलत दिखा ना, नया नया जो चलत वैसे दिखाओ। कितने रेंज का ये? दिखात हे। वो ना, कितना है? 850। तो ये 1200 में बचा रहे। अभी ऑफर चलत हे। पहन के दिखात हे साड़ी। हाँ, ठीक है, बढ़िया दिखत हे। यहाँ पूरा मेला लगे साड़ी के। देखो, इतना ज्यादा भीड़ है बे संगवारी हो, तीजा की शॉपिंग, बाप रे, अतेक भीड़ पहली बार देखे हूँ मैं। संगवारी हो, देखना मामा को। परेशान हो गए। परेशान हो गए, साड़ी ले बर आए हो। काला जिम्मी चुका थे कहाँ से? त गनहत भीड़ हे ददा, शादी ले लाहन ते। देखइया मन कम पड़ जात हे, साड़ी देखइया मन। ग्राहक अब्बड़ झन होगे हेबे। अलग अलग। एमन तो पूरा पुराना स्टॉक हरे। अब्बड़ भीड़ हे लेकिन वो। चलो, आप मन बने रहो। पसंद से पहनबे का साल में? हर साल तो अपन पसंद से लेथस, तो साल भर में एक ठे मामा के पसंद। ठीक है, पसंद नहीं आथे करे तहु तो अब्बड़ मम्मी करिया करिया दिखत हे पूरा। खेत जा जा पूरा करिया आगे मोर माँ ह। मामा तको करिया दिखत हे, खेत जाथस मामा? हाँ। हूँ कहाथे। संगवारी हो तो बने रहा अपन ब्लॉग में। ऊपर में आहन मन ह, ऊपर में भी देखत ही, लेकिन भीड़ कम है यहाँ। तो संगवारी, कितनी सुंदर दिखत हे साड़ी ह। और बहुत सारा साड़ी सब एकदम ऐसे कुर्बा हे। ये अच्छा लगे सुन। बहुत लगत हे। कोई बताने वाला नहीं है, बस ये मामा मम्मी मन दोनों झन चाटत हे। दिखाओ, इसे लगा के दिखा ना साड़ी ला। देखो मस्त मयूर बने बने हे, सुंदर सुंदर। पूरा बिगड़े सब साड़ी। ले लइका मन ला देखत हे, कहाँ खेलत हे बे। चलो, चलो, चलो ना, वन, टू, थ्री, चलो। मन कैसे खेलत हे। साड़ी, हाँ, अच्छा लगत हे। यहू साड़ी अच्छा लगत हे। अभी चलत हे ना जिमी चू। संगवारी हो, बतना सुंदर सुंदर हे साड़ी। बस ना इहाँ दिखइया के कमी हेबे, साड़ी दिखइया के। सब अपन अपन से देखो, देखत हे पसंद। कस्टमर हे सब तरफ, कोई दिखइया नहीं है, मतलब बिजी बहुत। एक झो बस हे। सब ऐसी बोल बोल के। कौन कलर में दीदी? है? पसंद आवत हे कुछ? यहाँ से पसंद तो हुए, बहुत सारा हो गया साड़ी। बने दिखइया नहीं है सब। वो दिखाते तो वो अगर मिलत भी है तो सिंगल सिंगल पीस में मिलत है, लेकिन हमन ला लेना है तीन ठो। हाँ। सब एक पीस में तो नहीं ले सकता। वो भी महंगा वाला है। भाई के मस्त मामा साड़ी वाड़ी। कुछ नहीं बोले। ले लागी का थी। हाँ। ये दे दे, मतलब पसंद करे। लाइक करू, सब्सक्राइब करू, गुड़िया के। हाँ। आगे बढ़ाऊ भैया, बेटी। 1200 साड़ी है रे ना? हाँ। हाँ, ठीक, ठीक। साड़ी मतलब पसंद करे त अंकल आंटी मन ह दोनों झन। कहाँ से हो आप मन ह? हमन भिलाई से हन, हाँ। है ना? हाँ। श्याम वाटिका। श्याम वाटिका से। मुक्ता सिंह के हाँ, आज छुट्टी के दिन में आन। संडे के दिन साड़ी ले बर। हाँ, मैं व्याख्याता हूँ, हाँ। मॉडल स्कूल में। हाँ। एक टीचर है नारथी में, मिडिल स्कूल में। हाँ। कैसे लगी तुम्हारे ब्लॉग में आप? बहुत अच्छा, बहुत ही अच्छा लगिस बेटा। हाँ। है ना? हाँ। छुट्टी के सदुपयोग हमन खुद करत हन। हम अपन छुट्टी के सतियान आज जीजा के शॉपिंग करे बर, साड़ी वाड़ी ले बर। बाय। होवत हे, बिल बनत हे। देखो, साड़ी मन ह। मामा का ड्रेस पेमेंट। हाँ, भीड़ संगवारी हो, एकदम देखो, कच, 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 कच। झंझट लग गए मोला, मैं बाहर में निकल गया। ले रहे हैं साड़ी, ये देखो, ये साड़ी आप मन ला देखे बर मिलही तीजा त्योहार के टाइम, जब साड़ी दिही तब। अभी नहीं देखा कौन सा साड़ी रहता है, सस्पेंस रही। अउ कैसे लगिस आज के व्लॉग, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू और आगे शेयर कर दू अपन व्हाट्सएप में। ट्रेडर्स दुर्ग, जेसीबी आथे सामने में। तो एकर जस्ट सामने हेबे ज्ञानचंद संचेती, यहाँ से आए हन हमन हा कपड़ा ले बर, कपड़ा मार्केट दुर्ग, पुलगांव दुर्ग खरे। घर जात हेबे। हाँ, बाय।